बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राईब करो, लाईक करो, कमेंट करो, शेअर करो। सेवालालेना याडी धर्मणी वो भीमा रे बाळेना, करूचु नमन रामरायान, पुतळा याडी वो परशुरे बाळेना, करूचु नमन योगानंदेना, सोना याडी वो सुरा रे बाळेना, सोना याडी वो सुरा रे बाळेना। हाक मारू सगुणा मावे। हाक मारू भरोसा मावे। मारू भजन मया दो। चराचरी माई वास करवाळा चैतन्य आदिमाया शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज। हा, हा। याडी जगदंबावन वंदन करताय चालू विषय सुरुवात करा। हावनी। बंजारा समाजे माई जन्म लिदो। लिदो, लिदो। भाटार नंगारा वजायो, निर्गुणी वाजा वजायो करतानी काय सांगू मी संताचे उपकार। मज निरंतर जागविती। आपणे जागे माई जागो करे करता। हाव। जागे माई जागो करे करता मामा। हा। आपण बरीच वात आपण कळच, पण सेवा भाया आपणे समाजेर माई न आव। हा। एक सेवा भाया आपणे समाजेर माई न आव, तो आपण नंगारा झांग थाळी काही कळेवाळ न र। कोनी, कोनी। सेवा भायारे कृपा आशीर्वादेती ईश्वरसिंग बापू आयो। हावनी। ई नंगारा आपणेन दिनो। हाव। कारण ओनेरो उपकार आपणेन कोटी कोटी उपकार फिटेवाळो छेनी। काय सांगू मी संताचे उपकार, मज निरंतर जागविती। आपणेन जागे माई जागो करे करता। अब आपणेन वाटच आपण जागरे छा। आपण जागरे छा, परंतु एक अर्थ जर देतो आपण जागे रेताणी सुते छा। हाव। जागे रेताणी सुते छा। जागे माई जागो करे करता। तिल में तेल है, तिल में तेल है, चकमक में आग, तेरा तुझ में साई है, तू जाग सके तो जाग। हा, तिलीर माई तेल छ, चकमकेर माई अंगार छ। हाव। पण पडी पडी तलीम तेल निकळच काई? निकळेनी। हा, आणि चकमक जना वरस घर्षण विय, जना वर माईती अंगार झडछ। वसो आपणे मायरो भगवान, आपणे तूच आहे तुझ्यापाशी। परी तू जागा चुकलासी। हो, आपणो देव आपणे कण छ, परंतु आपण देव घणम देव तुकाराम महाराज को, हा। देव पाहावयासी गेलो, तर देवची होऊनी ठेलो। हा, देव कत छ? देव आपणच छा। नामदेव महाराज बालके, आपणे माहिरो आपण ओळखा, ओळखिला हरी धन्य तो संसारी। आहा। मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित। परंतु सिद्धी लावी पिसे, कोण तया पुसे, नेले राजहंसे पाणी काही। हो, भगवान आपणे कन छ। आपणो भगवान आपणच ओळखला। हो, नी तो बस बाकी आपण घणम घणम माहिरो से अंधारो वेरो छ। आणि बाकी घणम घणम जर देखे मारा तो देव मळेवाळो छ काई? कोनी। देव कती छेनी। आणि देव आसो बी छेनी। मतलबी भक्ती छोड, नारळ मत फोड। देवेन मत फसा। देव फसेवाळो छेनी तोन। सारी जग किदो निर्माण। हा, असो विश्वव्यापक परमात्मा। हाव। हाव, कारण सेन खरारो परारो चलायेवाळो, से सेन खरारो परारो चलायेवाळो, से पंढरपुरारो सेन पाणी पुरारो। जीव जंतु भूत पती केन सहारो। अरे वा रे। वो अणु रेणु माई भरायेवाळो, सेन खरारो परारो चलायेवाळो, अन्न पुरारो, सेन पाणी पुरारो। जीव जंतु उत्पत्ती सेन सहारो। वो अणु रेणु माई भरायेवाळो, खरारो परारो चलायेवाळो। सेन खरारो परारो चलायेवाळो। हा। सेती अलग बेठो छ रे पोसेवाळो। पोसेवाळो। हो, अन्न पुरारो सेन पाणी पुरारो। जीव जंतु उत्पत्ती सेन सहारो, हा। वो अणु रेणु माई भरायेवाळो। हो, जे जीव जंतुन सहारो देवाळो पवित्र परमात्मा। ऊ जगेती अलिप्त छ। म्हणूनच के लागे, दिसे ते नासे, दिसे ते नासे, न दिसे तेच अविनासे। जे दखाव छ, तो नाशिवंत छ। हा। पण जो दखायनी, ऊच भगवान छ। पण हाऊ भगवान फक्त हमार महाराजेन मालम छ। हो। जेन भगवान देखेर विय, हा। नामदेव महाराजे कन जाओ। ऊ दखाड देच। हा, कोनी काई? संताच्या खुणा संत जाणे। खरोच आपण जे दखारो छ, ई नाशिवंत छ। आणि जे दखायनी, ऊच भगवानेर स्वरूप छ, पण ऊ स्वरूप देखे करता, हो, आपण दुसरी डोळा लागच। सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईचा पती सोयरिया. ये चष्मा माईन तो दखायवाळो छेनी। हो, महाराजे कन हाऊ चष्मा घालेल तो अलग छ, पण खिसे माई एक दुसरो चष्मा छ। हो, ओन कच सद्गुरुरो तिसरो डोळा। हो, कोनी काई? पाच तत्वेरो वीणा, आहा, वाजेनी गुरु विना। हा, आपणे कन शेर गळेर माई वीणा छ देर, पण आपण तुनतुनई वाजेनी, पुई पुई वाजेनी। हा, कोण वजायवाळो अलग छ मेरे सज्जनो, कारण खरारो परारो चलायेवाळो। सेन खरारो परारो चलायेवाळो। इंधार माई रथ पक्षी प्राणी। घरासी भरवो नारळे मा पाणी। वा, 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 वा। वो पाणी माई शंकर भेळेवाळो। खरारो परारो चलायेवाळो। इंधार माई रथ पक्षी प्राणी। घरासी भरवो नारळे मा पाणी। वा, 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 वा। वो पाणी माई साकर भेळेवाळो। खरारो परारो चलायेवाळो। इंडारे माई। हा, देखो, एक पक्षी छ, एक जीव छ। हाव। ओन कतेशी खावा दिनो विये मामा। ओन कतेन पाणी दिनो विये, कतेन अन्न दिनो विये। ओर काई अंदाज? आपण देखो, अब हिवाळो छ। हा, भार बेसगे तो थंडी लागच। आणि उन्हाळेम घरेम बेसगे तो गरम छ। आपण ऋतू सूट वच काई? वेनी। आपण दर्शको बी काईतरी सहन वेनी। पण ऊ इंडारे माई जो जीव छ, ओन कतेन हवा दिनो, ओन पाणी कतेन दिनो। पछ आसो भगवान छ, आणि ऊच भगवान दखायनी जको ऊ भगवान छ। धन्य देवा तुझी करणी। आहा, ठेविले नारळात पाणी। नारळेम पाणी दिनो जको दिनो। पण वो पाणी साकऱ्या करासी घालविय। अहो, पाणी नेमका मिठो छ, येर कारण काई छ? पछ एकी वावडीरो पाणी छ सारको। अरे काटा मिठो वच, मरचा वच चरको। वाना वानारी चवा मिलाए वाळो, से अलग बेटो जारो बोसे वाळो। करारो परारो चलाए वाळो, से अलग बेटो जारो बोसे वाळो। एकी वावडीरो पाणी छ सारको। साटा मिठो वोती, मरचा वच चरको। वाना वानारी चवा मिलाए वाळो, से अलग बेटो जारो बोसे वाळो। करारो परारो चलाए वाळो, से अलग बेटो जारो बोसे वाळो। एकी वावडीरो पाणी छ सारको। हा। साटा मिठो, मरचा वच चरको। वाना वानार चव मिलाय वाळो। आपणे कन दिय करांच, एक एकरेम साटाच मामा आणि एक एकरेम मरच्या। वावडी एकच, मोटर ऊच, बटन दाबे वाळो एकच छ। पछ ऊज पाणीती साटा मिठो वे जावछ आणि मरच्या जको चरको वे जावछ। पछ भानगड काई छ? आपणे हातेम छ काई? हानू छेनी की बा, आपण साटान पाणी देतो, चार पाच पोता ओम साकऱ्या ठलायो दांडेम आपण। हानू जमो काई? कोनी। पछ ई कारागीर असो छ। हो, ओर कोई अंदाज छेनी। सूत्रधारी, सूत्रधारी, बाहुली नाचवी सभे भिंतरी, तो काय सूत्राची दोरी कळू देत असे। पछ, अरे लंगडा दगड चढो, मुखेन वाचा फेडो। लंगडा दगड चढो, मुखेन वाचा फोडो। बोल, बोल। दास सुरसेन ज्ञान शिकाय वाळो, से अलग बेटो जारो बोसे वाळो। करारो परारो चलाए वाळो, से अलग बेटो जारो बोसे वाळो। लंगडो दगड चढो, मुखेन वाचा फोडो। अरे लंगडो दगड चढो, मुखेन वाचा फोडो। यात बेटे जेन ज्ञान शिकाय वाळो, से अलग बेटो जारो बोसे वाळो। करारो परारो चलाए वाळो, से अलग बेटो जारो बोसे वाळो। हो, लंगडो तो गड चढो, मुखेन वाचा फोडो। हाव, आत बेटे जेन भजन समळाय वाळो, सेती अलग बेटोच पोसे वाळो। आपण मनेती केरेचा काई मामा, एके ठिकाणी शास्त्रकार को, मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं, यत् कृपा तमहं वंदे परमानंद माधव। हे प्रभु, तार कृपाती लंगडो गड चढछ, आंधळो पोथी वाचछ, हा, बेरो सांभळछ, पछ आत्री तार नामेर माई शक्ती छ, पछ वो कना, हा, की जेणेकरून तार जे पर छाया छत्र छ, हा, तार जे पर छाया छत्र छ, ओन तू पलीकडी जरूर ले जायची। पछ आसो भगवान छ मन करन, माझ्या बळे मी नाही बोलत, सखा भगवंत वाचा त्याची। साळुंकी मंजुळा बोलत असे वाणी, शिकविता धनी वेगळाची। भगवान परमात्मा तमामेन काई करनाकछ। हा, जेर जस आशा, ईश्वरसिंग बापू कोनी? ओ, नानान मालम छ, आस करतो आहे, जेन बापू मळ जाय। हो, हो, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी, वारी न चुकू दे हरी। हे प्रभु, हम तोन आत्री आशा कराचा। वो मांगे अंगाडी मामा, तुका मागे हेची दान, चंद्रभागे घडो स्नान। संत तुकाराम महाराज असो दान मांगो की, हो, मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाय पांडुरंगा, या संतास निरवी हेची मज दे, आणिक तुझे काही न मागो देवा।